सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथे देश दुनिया के खबर। अब अपन बिहार में 6 सितंबर तक रहत लॉकडाउन। 3 स्कूल कॉलेज, कोचिंग संस्थान, धार्मिक स्थल, park, cinema hall, mall, bus सेवा बंद रहा। न रहलन शास्त्रीय संगीत के गायक पंडित जसराज, उनकर 90 बच्छर की उम्र में अमेरिका में देहांत हो गया। देश में कोरोना मरीज के संख्या 26,47,000 के पार पहुंच गया। अबले कोरोना से 51,000 से ऊपर आदमी के मौत हो चुकल है। बिहार में कोरोना मरीज के संख्या 1,06,618 तक पहुंच गया। बिना पेंदी के लोटा लेखा टघर गेलन नेताजी। श्याम रजक 11 बच्छर बाद जदयू छोड़ के ललटेन हाथ में थाम लेलन। त राजद के प्रेमा चौधरी, माहेश्वर यादव और डॉक्टर अशोक कुमार राजद छोड़ के जदयू में शामिल हो गए। उन्हें पूर्व मुख्यमंत्री जीतन राम मांझी के हम पार्टी भी महागठबंधन से नाता तोड़ सके। उनकरा भी जदयू में शामिल होवे के उम्मीद कुछ लोग जता रहलन है। पप्पू यादव कहलका है कि बिहार में एलजेपी और कांग्रेस के बीच गठबंधन हो सके है। बिहार विद्यालय परीक्षा समिति के अध्यक्ष आनंद किशोर के एआईएसएफ के लइकन फूकलन पुतला। लइकन के कहना है कि बिहार बोर्ड मनमाना फीस बढ़ा रहा है। जम्मू कश्मीर में 4G सेवा फिर से चालू कर देवल गया। बिलासपुर में वायुसेना के एगो हेलीकॉप्टर बाढ़ में फंसल एगो आदमी के जान बचौला। पालघर केमिकल फैक्ट्री में ब्लास्ट होयल। नौकरी के जुगाड़ में फिर से प्रवासी लोग दिल्ली पहुंच रहे हैं। बारामूला में लश्कर के दो गो आतंकी के सेना के जवान ढेर कर दिला। उन्हें आतंकी हमला में सीआरपीएफ के दो गो जवान और एगो जम्मू कश्मीर पुलिस के अफसर शहीद हो गए। मॉरिशस के समुन्द्र में तेल रिसे से पूरा समुन्द्र करिया करिया लौक रहा है। तेल हटावे के काम तेजी से जारी है। भारत भी मॉरिशस के ये काम में सहयोग कर रहा है। मेक्सिको में महिला सभे अपन अधिकार के लेके सड़क पर उतर। ब्रिटेन में टाटा ग्रुप संकट में है। कोरोना के चलते जापानी इकोनॉमी के भी लगल है झटका। बैंकॉक में लोग अपन मोबाइल के टॉर्च जला के कैलन प्रदर्शन। न्यूजीलैंड में कोरोना के चलते चुनाव 4 हफ्ता ले टाल देवल गए। सोमालिया में आतंकी हमला होल है, जकरा में 16 आदमी के मरे के खबर है। चीन के चोंगचिंग चिड़ियाघर में एगो पांडा के मनावल गए 38वां जन्मदिन। अमेरिकी राष्ट्रपति चुनाव में बाइडेन ट्रंप के ऊपर बढ़त बनौले है। गहलौर घाटी में पर्वत पुरुष दशरथ मांझी के देल गेल श्रद्धांजलि। ई अवसर पर बिहार के कृषि मंत्री प्रेम कुमार, गया के सांसद, गया के जिला अधिकारी सहित ढेरे लोग गहलौर घाटी पहुंचलन। कोरोना संक्रमण के चलते ई बच्छर कोई बड़का कार्यक्रम आयोजित न करल गया। गया जी में कल लगा रहा दिन भर जाम, ये कोरोना संक्रमण के लेके ठीक बात न है। गया जिला के 12 प्रखंड में 100% रोपनी होवे के खबर है। और अब कुछ खेल के समाचार। इंग्लैंड और पाकिस्तान के बीच दोसर का टेस्ट मैच ड्रा हो गया है। ओसुलिवान जीतलन छठा स्कूनर विश्व खिताब। सेविला छठा बेर यूरोपा लीग में के फाइनल में पहुंचल। ऑस्ट्रेलिया के दो गो महिला क्रिकेट खिलाड़ी अपने में बियाह कर लेलन। और जहां तक मौसम के सवाल है, देश के 12 राज्य बाढ़ से प्रभावित है। अभी मानसून जारी है। बिहार में भी बाढ़ से लोग अस्त व्यस्त है। और चले चले अपने सभी से निहोरा, कोरोना से बचे ले मुंह और नाक पर मास्क लगाते, बाहर निकलते तब सोशल डिस्टेंसिंग के पालन करते। और चले चले एक बार फिर से अपने सभी के बुलेटिन काका के राम राम।